यस्यते परदवक्त्राद्याः पारिषद्याः परश्रुतं विघ्नं निघ्नन्ति सततं विश्वक्षेणं तमाश्रहे हरिवरों तत्सत् श्री गोविंद गोविंद गोविन्दः अस्य श्री भगवतः महापुरुषस्य प्रवक्तमानस्य आद्य ब्रह्मणः द्वितीय प्रहार्ते हिरण्यकवर्षे गोतीर्थखण्डे सप्तकुलचलायते सप्तरस्य परिवृते ऊनशताब्दे उत्तरे दिग्भागे अस्मिन् वर्तमाने व्यवहारिकां प्रभवादिषष्ट्यां संवत्सराणां मध्ये श्रीमते शोभनामकृत संवत्सरे उत्तरायणे शशिऋतौ फाल्गुनमासे शुक्लपक्षे पौर्णमास्यायां स्थिरवासर रविवासरयुक्तायाम् उत्तरफल्गुनी नक्षत्रयुक्तायां श्री शुभ नक्षत्र शुभयोग शुभकरणे वंगन विशेषेण वसिष्ठायामस्यां सौभारितो स्मन् श्री सत्यनारायण संकल्प पूजांग आचार्य मुखेन आचरिष्ये कृतोष्म करिष्यामि गोत्राणां राहुल गोत्रोद्भवस्य राहुल लोरिया नाम देस्य नृपनामन्याः निरुपमानाम्न्याः गौरव शर्मण नाम देस्य आशीष नाम देस्य सारा नाम देस्य मानस्य काश्यप गोत्रोद्भवस्य पराग पांड्या नाम देस्य श्रुति पांड्या नाम्न्याः राधा पांड्या नाम्न्याः मीरा पांड्या नाम पूर्णिमा पांड्या नाम देस्य यजमानस्य गोत्रोद्भवस्य मंगलगोत्रोद्भवस्य प्रेम नारायण गुप्ता नाम देस्य रमा नारायण गुप्ता नाम्न्याः सकुटुम्बानां चोन्तिजिविर्यारार्गस्राभ्यर्थं श्रीमानस्य बेल्लि गोत्रोद्भवस्य दीपक दोड्डमणि नाम देस्य वैशाली नाम्न्याः दिशा नाम्न्याः नव्या नाम देस्य भारतभाष गोत्रोद्भवस्य उत्तरप्रदेशस्य नवीननाथ शर्मा नाम देस्य पुनः शशि नाम्न्याः आस्तेशनस्य अनुराधा नाम्न्याः रोहिणीनगर शोभा नाम्न्याः पूर्वाभाद्रस्य ब्रूस नाम देस्य उत्तरप्रदेशस्य शांति नाम्न्याः मृगशिरानगरस्य तारा नाम्न्याः मृगशिरानगरस्य गीता नाम्न्याः पुनर्सुनगरस्य माया नारंग नाम देस्य सकुटुम्बानां क्षेत्रीयारार्गस्राभ्यर्थं श्री सत्यनारायण संकल्प पूजांगाचार्य मुखेन आचरिष्ये कृतोष्म करिष्यामि श्रीमान सगोत्रोद्भवस्य विशिष्ट गोत्रोद्भवस्य बाल नारंग नाम देस्य कुसुम नारंग नाम्न्याः सकुटुम्बानां क्षेत्रीयारार्गस्राभ्यर्थं सत्यनारायण संकल्प पूजांगाचार्य मुखेन आचरिष्ये कृतोष्म करिष्यामि श्रीमान सगोत्रोद्भवस्य कश्यप गोत्रोद्भवस्य नाम जय पटेल नाम देस्य सकुटुम्बानां यजमान गोत्रोद्भवाय मंजुलाबेन नाम्न्याः कश्यप गोत्रोद्भवाय श्री सत्यनारायण संकल्प पूजांग आचार्य मुखेन आचरिष्ये कृतोष्म करिष्यामि. Anybody want to do sankalpam? Archana. Rochester Sishtayam Syam Sobarito Sriman Sugotroద్భవస్య शिवगोत्रोद्भवस्य धन्वन्ती नाम्न्याः सरोजिनी नाम्न्याः आदिदेवी नामदेस्य मायादेवी नाम्न्याः हिमा नाम्न्याः स्वकुटुम्बानां क्षमतिर्यार्गस्राभ्यर्थं सत्यनारायण संकल्प पूजांगाचार्य मुखेन आचरिष्ये कृतोष्म करिष्यामि. रोचर्देवगणशेषनिष्ठायां स्याभिमानस्य गोत्रोद्भवस्य कश्यप गोत्रोद्भवस्य गोविंद नामदेस्य निरु नाम्न्याः जाह्नवी नाम्न्याः दिनेशा नाम्न्याः स्वकुटुम्बानां क्षमतिर्यार्गस्राभ्यर्थं श्री सत्यनारायण संकल्प पूजांगाचार्य मुखेन आचरिष्ये कृतोष्म करिष्यामि. Anybody want to do sankalpam? भारतभाष गोत्रोद्भवस्य संजीव तलवार नाम देस्य आरती तलवार नाम देस्य मद्रा तलवार नाम्ना देस्य मोहिनी तलवार नाम्न्याः मानस्य विष्णु गोत्रोद्भवस्य गौरी शंकर शर्मा नाम देस्य शांता शर्मा नाम्न्याः
स्वकुटुम्बानां क्षोन्तिजुर्यारोग्यस्वाभियर्थं श्री सत्यनारायण संकल्प पूजांगाचार्यकेन आचरिष्ये प्रतोष्म करिष्यामि। ओम गणपतिगं नमामहे कविं कवीनामुपमश्रवस्तमं ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पदान शृण्वन्नोतिभिः सीदसादनम् महागणाधिपतये नमः। ध्यायामि ध्यानं समर्पयामि अर्घ्यं समर्पयामि पादयो पाद्यं समर्पयामि मुखे आचमनीयं समर्पयामि। ॐ आपोहिष्ठामयो भवस्नान ऊर्जे ददादना महेरणाय चक्षसे यो वशिवतमोरसस्तस्य भाजयते हनः उषतेरिव मातरः तस्मा अरङ्गमामवो यस्य क्षयाय जिन्वद आपो जनयथा च नः। श्रीमन्महागणाधिपतये नमः। स्नपयामि समेदुते विश्वतस्सोपवृष्णियं भवावाजस्य सङ्गते। ॐ दुराधर्षां नित्यपुष्टाङ्गरीषिणीमीश्वरीं दर्पबोधानां दामिहोपव्यये श्रियं श्रीर्मे भजतो अलक्ष्मीर्मे नश्यतो। विलेपनार्थे चन्दनं समर्पयामि अलङ्करणार्थे अक्षतान् समर्पयामि। ॐ सुगन्धं सुमनोहरम् आग्रेय सर्वदेवानां धूपोऽयं प्रतिगृह्यताम्। श्रीमन्महागणाधिपतये नमः। धूपमाघ्रापयामि उद्दीप्य स्वजातवेदो भग्नन्निर्हृतिर्मम भजोगश्च मह्यमावह जीवनं च दिशो दिशा। श्रीमन्महागणाधिपतये नमः। भूर्भुवस्सुवः देवदविदः प्रसुवा सत्यन्वर्तेन परिषञ्चामि कदलीफलं महानैवेद्यं निवेदयामि। ॐ एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ते प्रचोदयात्। सत्येन रजसा वर्तमानो निवेशयन्नमृतं मर्त्यं च हिरण्ययेन सपिता रथेन देवो याति पवना विपश्यन्न अधिदेवता प्रत्यधिदेवता सहिताय भगवते आदित्याय नमः। आप्यायस्व समेदुते विश्वतस्सोपवृष्णियं भवावाजस्य सङ्गते। मूर्धा दिवः ककुत्पतिः पृथिव्या अयम् अपागुं रेतागुं सुजिन्वते। अधिदेवता प्रत्यधिदेवता सहिताय भगवते अङ्गारकाय नमः। उद्बुद्ध्यस्वाग्ने प्रतिजागृह्येन मिष्टापूर्ते सकुन्द्रजेथामयं च पुनः कृण्वस्तक्का बुधग्रहाय नमः। बुधाय नमः। ध्यायामि ध्यानं समर्पयामि आवाहयामि। अतियदर्यो अर्हाद्युमद्विभाधिक्रतुमज्जनेशो यद्दीत यच्छवसर्त प्रजातत तस्मासु द्रविणं देहि चित्रम्। ॐ इन्द्रं वो विश्वतस्परिहवामहे जनेभ्यः अस्माकमस्तु केवलः। शुक्राय नमः। शन्नो देवीरभिष्टयावो भवन्तु पीतये संयोरभिश्रवन्तु नः। कया नश्चित्रा भवदूते सदा वृधः सखा कया सचिष्ठया वृता। केतुं गृण्वन्न केतवेपेशो मर्या अपेशसे शमुषद्धिरजायथाः।
ॐ नाभोहिष्ठामयो भुवस्नानौर्जे ददादनामैरणाय चक्षसे यो वश्यवतमोरसस्तस्य भाजयते हनः उषतीरिव मातरः तस्मारङ्गम् यस्य क्षयाय जन्मदा भोजनयधा च नः ॐ मी गन्धद्वारान्दरादर्शां नित्यपुष्टाङ्गरीषिणीमीश्वरीं नर्वबोधानां दामिहोपव्वये श्रियम् शिवे सर्वार्धसाधिके शरण्ये त्र्यम्बके देवी नारायणि नमोऽस्तु ते नमः ॐ नमश्चन्द्राय नमः ॐ बुधाय नमः ॐ शुक्राय नमः ॐ राहवे नमः आदित्यसहित समस्त नवग्रह देवताभ्यो नमः धूपं दुगन्धं दमनोहरं नाघ्रेयः सर्वदेवानां धूपोऽयं प्रतिगृह्यता जातवेदो भग्नन्निर्निर्ममा भजोगश्च मह्यमावह जीवनं च दिशो दिशा देवताभ्यो नमः भूर्भुवः स्वः पयामि ॐ नः सूर्याय चन्द्राय मङ्गलाय बुधाय च गुरुश्च शुक्रः शनिभ्यश्च राहवे केतवे नमः देवताभ्यो नमः सन्दर्शयामि सलिलानि तच्छत्येकपदे द्विपदे सा चतुष्पदे अष्टापदे नवपदे बभूवशे सहस्राक्षरा परमेभ्यो मन्ना ॐ ब्रह्मज्ञानं प्रथमं पुरस्ताद्विषीमतः सुरुजो वेनावः स बुद्ध्या उपमास्य विष्ठाः सतश्च योनिमसतश्च विवः मे तन्नो देवी प्रचोदयात् जनं समर्पयामि विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात् महादेव्यै च विद्महे विष्णुपत्न्यै च तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् धनं समर्पयामि आह्वयामि वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम् ॐ पूर्वद्वारे द्वारश्रे नमः जयाय नमः विजयाय नमः दक्षद्वारे द्वारश्रे नन्दाय नमः पश्चिमद्वारे द्वारश्रे नमः बलाय प्रबलाय नमः उत्तरद्वारे द्वारश्रे नमः गोदाक्षाय नमः मध्य नवरत्नकच सिंहासनोपरि सत्यनारायण स्वामी देवताभ्यो नमः पीठस्य दो भागे आधारशक्ते नमः कूर्माय नमः दक्षिण सिंहासने आग्नेय कोणे कूर्माय नमः नैऋत्ये कोणे ज्ञानाय नमः वायव्य कोणे वैराग्याय नमः ईशान्य कोणे ऐश्वर्याय नमः पूर्व दिशे धर्माय नमः दक्षिण दिशे ज्ञानाय नमः पश्चिम दिशे वैराग्याय नमः उत्तर ऐश्वर्याय नमः पीठ मध्य मूलाय नमः नालाय नमः उत्तरेभ्यो नमः केसरेभ्यो नमः कर्णिकाय नमः संसत्ये नमः तं रजसे नमः तं तपसे नमः सूर्यमण्डलाधिपते विष्णवे नमः पश्चिमाधिपतीश्वराय नमः मध्य श्री सत्यनारायण स्वामी देवताभ्यो नमः इंद्राय नमः अग्ने नमः यमाय नमः नैऋते नमः वरुणाय नमः वायवे नमः कुबेराय नमः ईशानाय नमः मध्य श्री सत्यनारायण स्वामी देवताभ्यो नमः अथ प्राणप्रतिष्ठा मंत्रस्य
ददादना वैरणाय जक्षसे यो वश्यपदमोरसस्तस्य भाजयते हनः तस्मा अरङ्गमामवो यस्य क्षयाय जिन्वदा ॐ श्रीलक्ष्मीनारायणाय नमः आप्यायस्वदमेतु ते विश्वदः सोमवृष्णियं भवावाजस्य सङ्गते स्नपयामि अधिक्रामन्नो जिष्णोरस्वस्य वाजिनः प्रणायोगं सितारिषद स्नपयामि ॐ मधुवात शुक्रमसि ज्योतिर्तेजोसि देवोऽवस्वितावजिक्रमसो सूर्यसस्पृभिः आज्येनात्नपयामि मधुवातारतायते मधुक्षरन्ति सिन्धवः माध्वीर्नः सन्तोषधेः मदनात्नपयामि स्वादपवस्स दिव्याय जन्मने स्वादरीन्द्राय सहेतुनाम्ने स्वादर्मित्रावरुणाय वायवेः आदाभ्यां सक्रियात्नपयामि ॐ पुरुषः सहस्राक्षः सहस्रपात् सभमिं विश्वदा वृत्वा अत्यतिष्ठद्दशाङ्गुलम् पुरुषः वेदकं सर्वम् यद्भूतं यच्च भव्यम् अमृतत्वेषानः यदन्नेनातिरोहते एतावानस्य महिमा अधोज्यायागश्च पूरुषः अधोऽस्येह भूतानि विवादस्यामृतं दिवे कृपादूर्ध्व उदयित्पुरुषः अधोऽस्येह भवात् पुनः ततो विश्वं व्यक्रामद शासनानसने अपि तस्माद् विराट जायत पुरुषः स जातो अत्यरिच्यत पश्चात् भूमिमतो पुरः यत्पुरुषेण हविषा यज्ञं दन्वा देवा यज्ञमतन्वत वसन्तो अस्यासीदाज्यम् ग्रीष्म इत्मः शरद्धविः स्यासन् परिदयः त्रिसप्त समितः कृताः देवायज्ञं दन्वानाः अबध्नन् पुरुषं वशुम् तं यज्ञं परेषे प्रोक्षन् पुरुषं जातमग्रतः तेन देव अयजन्त साध्या ऋषयश्च ये तस्मात् यज्ञाः सर्वहृदः सम्प्रतं वृषदाज्यम् गुस्तागुश्चक्रे वायव्यान् आरण्यान् ग्राम्याश्च ये तस्मात् यज्ञात् सर्वहुतः रजः सामानि जज्ञिरे छन्दागुं जज्ञिरे तस्मात् यजुस्तस्मादजायत तस्मादश्वा अजायन्त ये केचो भयादतः जज्ञिरे तस्मात् तस्माज्जाता अजावयः कदिदाव्यकल्पयन्नाङ्ग्यमस्य गौबाहो गावोरोपादावुच्येते ब्राह्मणोऽस्य मुखमासीत् बाहुराजन्यः कृतः पूरोदस्य यद्वैश्यः पद्भ्यागुं शूद्रो अजायत चन्द्रमा मनसो जातः सूर्यो अजायत मुखादिन्द्रश्चाग्निश्च प्राणात् वायुरजायत नाभ्यासेदन्तरिक्षम् श्रेष्ठोऽद्यौ समवर्तत पद्भ्याम्बोमिरतिश्रोत्रादे तदा लोकाम् अकल्पयन् वेदाहमेदम् पुरुषम् महान्तम्
आदित्यवर्णं तमसस्तु पारे सर्वाणि रूपाणि विचित्य धीरः नामानि कृत्वा विवदन्यदास्ते धाता पुरस्ताद्यमुदा जहार चक्रप्रविद्वान् प्रतिशश्चरस्य तमेवं विद्वानमृत इह भवति नान्यः पन्थ अयनाय विद्यते यज्ञेन यज्ञमयजन्त देवाः तानि धर्माणि प्रमाण्यासन् देहनागं दहिमानः सजन्ते यत्र पूर्वे साध्याः सन्ति देवाः अद्य सम्भूत पृथिव्यैरसाच्च विश्वकर्मणः समवर्तताते तस्य त्वष्टावितद्रूपमेते तत्पुरुषस्य विश्वमाचारमग्रे वेदाहमेतं पुरुषं महान्तम् आदित्यवर्णं तमसः परस्तात् तमेवं विद्वानमृत इह भवति नान्यः पन्था विद्यते यनाय प्रजापतिश्चरति गर्भे अन्तः अजायमानो बहुधा विजायते तस्य धीराः परिजानन्ति योनिम् मरीचीनां वदमिच्छन्ति वेदसः यो देवेभ्यो आगपते यो देवानां पुरोहितः पूर्वो यो देवेभ्यो जातः नमो रुचाय ब्राह्मये रुचं ब्राह्मं जनयन्तः देवाग्रे तदब्रुवन् यस्त्वैवं ब्राह्मणो विद्यात् तस्य देवा असन्वशे ह्रीष्यते लक्ष्मीश्वपत्न्यो अहोरात्रे पार्श्वे नक्षत्राणि रूपम् अश्विनौ व्यात्तम् इष्टं मनिषाण अमुं मनिषाण सर्वं मनिषाण ॐ शान्तिः शान्तिः सत्यनारायण देवताभ्यो नमः स्नानास्नानं कर वस्त्रयुग्मान् समर्पयामि समर्पयामि भवेतं यज्ञाभवेतं ब्रह्म भवेतं पुरस्तादायुष्मकं देवं परमस्तुतेजः यज्ञोदानयोगः गन्धान् धारयामि हरिद्राचूर्णं समर्पयामि कुङ्कुमसिन्दूरान् समर्पयामि पुष्पमालिकानि समर्पयामि ओम सत्यदेवाय नमः पादो पूजयामि सत्यात्मने नमः गुरुवो पूजयामि सत्यनते नमः चारणे पूजयामि तिरंगल्पाय नमः जंगे पूजयामि सत्यदिशाय नमः ओरो पूजयामि सत्यरूपाय नमः कुश्यं पूजयामि सत्यदेवाय जगनं पूजयामि सत्यवर्माय नमः कटिं पूजयामि सत्योदराय नोदनं पूजयामि सत्यधराय नमः हृदयं पूजयामि सत्यकामाय नमः पार्श्वं पूजयामि सत्येष्टाय नमः पुष्टदेहं पूजयामि सत्यपारायणाय नमः स्कंदो पूजयामि सत्यदौर्याय नमः बाहुं पूजयामि सत्यभक्षाय नमः हस्तान् पूजयामि सत्यतुष्टाय नमः कण्ठं पूजयामि सत्यदेवाय नमः वदनं पूजयामि सत्यच्युतान्नासिकां पूजयामि सत्यधर्माय नमः स्तोत्रं पूजयामि सत्यपूर्णाय नमः नेत्राणि पूजयामि सत्यौषाय नमः भुवो पूजयामि सत्यनन्दाय नमः भ्रूमत्यं पूजयामि सत्यवशेन लाडं पूजयामि सत्यग्रहरूपिणे शिरो पूजयामि सत्यनारायण स्वामी देवताभ्यो नमः सर्व अंगानि पूजयामि ओम खर्वेर पुष्पान् समर्पयामि जाजी पुष्पं समर्पयामि चंपक पुष्पान् समर्पयामि उग्र पुष्पं समर्पयामि कल्वार पुष्पं समर्पयामि शेवेन्तिका पुष्पान् समर्पयामि मल्लिका पुष्पान् समर्पयामि हिरवन्तिका पुष्पान् समर्पयामि गिरिकर्णिका पुष्पान् समर्पयामि हात्सी पुष्पान् समर्पयामि पारिजात समर्पयामि पुन्नाक समर्पयामि कुंद पुष्पं समर्पयामि मालती पुष्पं समर्पयामि केतकी पुष्पान् समर्पयामि मंदार पुष्पं समर्पयामि पाटली पुष्पं समर्पयामि अशोक पुष्पं समर्पयामि पूग पुष्पं समर्पयामि दानिमा पुष्पं समर्पयामि देवता पुष्पं समर्पयामि सुगंधराज समर्पयामि कमल पुष्पाणि समर्पयामि ओम तुलसी पत्राणि समर्पयामि जाजी पत्राणि समर्पयामि चंपक पत्रं समर्पयामि बिल्व पत्राणि समर्पयामि दूर्वैक पत्रं समर्पयामि शेवेतिका पत्रं समर्पयामि पुरुगपत्रं समर्पयामि सुगंधपत्रं समर्पयामि करवेरपत्रं समर्पयामि पुष्टकान्तपत्रं समर्पयामि माचीपत्रं समर्पयामि मल्लिकापत्राणि समर्पयामि हिरवन्तिकापत्रं समर्पयामि
कुमारपत्रं समर्पयामि मारुतिपत्राणि समर्पयामि पारिजातपत्रं समर्पयामि धार्मीपत्रं समर्पयामि बद्रीपत्रं समर्पयामि देवतारपत्रं समर्पयामि शिवीपत्रं समर्पयामि चौतपत्रं समर्पयामि अमरपत्रं समर्पयामि वटपत्रं समर्पयामि कमलपत्रं समर्पयामि वेणुपत्राणि समर्पयामि ओम केशवाय नमः नारायणाय नमः माधवाय नमः गोविंदाय नमः विष्णुवे नमः सूदनाय नमः त्रिविक्रमाय वामनाय नमः श्रीधराय नमः ऋषिकेशाय नमः पद्मनाभाय दामोदराय नमः संकर्षणाय नमः तेन प्रद्युम्नाय निरुद्धानं पुरुषोत्तमदोक्षणाय श्रीमच्युताय जनार्दन उपेन्द्राय नमः हरिये नमः श्रीकृष्णाय नमः सत्यनारायण सहित नाम भोजान् समर्पयामि महालक्ष्मी नमः कमलाय नमः पद्मासनाय नमः सोमाय नमः चंडिकाय नमः अनघाय नमः अनघाय नमः पीताम्बरधारिण्य दिव्य गन्धान् लेपन स्वरूपं रत्नयुक्तमञ्जितार्थप्रदायिन्ये नमः इंदिराय नमः कंबुक्रीवालाय प्रियासुभदये नमः लोकमात्रे नमः दैत्यदत्तसुरारण्य सुरासुरपूजिताय महालक्ष्मी नमः लक्ष्मी पूजां समर्पयामि आवरण पूजा नारायणाय नमः नारायण नमः अच्युताय नमः आदिमत्यासोनिवे नमः विष्णवे नमः हरे नमः सृष्टि सिद्धिमार्ग दामोदरनस्तनां प्रथमावरण पूजां समर्पयामि ऋग्वेदान् नमः यजुर्वेदान् नमः सामवेदान् नमः अथर्ववेदान् नमः अष्टमण्डलाय सूर्यमण्डलाय सोममण्डलाय नमः श्री सत्यनारायण सिद्ध्यावरण पूजां समर्पयामि केशवाय नारायण माधव गोविंद विष्णवे मधुसूदन त्रिविक्रम वामन श्रीधर ऋषिकेश पद्मनाभ दामोदराय नमः सत्यावरण पूजां समर्पयामि ओम सूर्याय नमः सोमाय नमः अंगारकाय नमः बुधाय नमः बृहस्पतये नमः शुक्राय नमः शनेश्वराय रावे केतवे नमः चित्रावरण पूजां समर्पयामि इंद्राय नमः अग्नेय नमः यमाय नमः नैऋत्य नमः कुबेर ईशानष्टिक्पालकाय नमः पंचवाहन पूजां समर्पयामि मेषाय नमः वृषभाय मिथुनाय कटकाय सिंहाय कन्या तुला वृश्चिक धनुष मकर कुंभ मीनाय नमः षष्ठवाहन पूजां समर्पयामि ब्राह्मणे नमः महेश्वर्येण कौमार्येण वैष्णवेन्द्राण्य वाराह्यं चामुण्डे नमः सत्यनारायण सेवकं सप्ताहन पूजां समर्पयामि मत्स्य कूर्मराह नारसिंहाय वामना परशुराम राम कृष्ण बुद्धिकं देवस्मान पूजां समर्पयामि अग्रे सर्वदेवानां दोपोऽयं प्रतिगृह्यताम् जातवेदोपग्नन्निर्णिर्मम पशोगस्य मय्यमावह जीवनं च दिशो दिशा रामदेवाः भद्रं पश्येमार्क्षभिर्यजत्राः रङ्गये स्तुष्टवागं दस्तनोभिः क्षेमदेव इदं यदायुः स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्रवाः स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु ॐ शान्ति शान्ति शान्तिः नमो ब्रह्मणे नमः त्वग्ने नमः पृथिव्यै नमो ओषधेभ्यः नमो वाचे नमो वाचस्पते नमो विष्णवे बृहते करोमि ओम शांति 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 सत्यनारायण स्वामी देवताभ्यो नमः वेदोक्त मंत्र पुष्पाणि समर्पयामि कथा प्रारंभम ज्ञानानंदमयं देवं निर्मलस्फटिकाकृतिम् आधारं सर्वविद्यानां हयग्रीवास्महे गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुदेवो महेश्वरः गुरु साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः कथायां प्रारंभः बोलो सत्यनारायण भगवान जी की जय। I need 5 volunteers to read the katha in English. Let me know, otherwise you'll see what happens. It's on your phones, everyone. Just Google Satyanarayan Katha and you'll get it. Okay. Once Shaunaka and 88,000 other rishis assembled at the Lorest Naimashandraya. They asked Maharishi Sutta, the narrator of the Puranas, "O Maharishi, please tell us how mankind can attain salvation." Maharishi Sutta answered,
Once Narada Muni asked Lord Vishnu the same question. I will tell you what Lord Vishnu told Narada. So listen carefully. Once Narada, during one of his travels to the various worlds, came to earth. There he saw the people suffering as a result of the past deeds. To reduce their sufferings and bringing them salvation, Narada went to Vishnu Loka. There he found Lord Vishnu. Sorry, not to put it down. There he found Lord Vishnu decorated with Shanka, Chakra, Gada, and lotus in his four hands and a garland around his neck. Narada spoke humbly, O Supreme Lord, the Savior of the poor and the troubled, I surrender at your feet. Lord Vishnu asked Narada, Why have you come here? Tell me what you want and I will fulfill your wishes. Narada replied, Oh Bhagwan, people on earth are suffering in many ways as a result of their own past sinful deeds. Kindly reveal to me a way to help them. Lord Vishnu replied, O Narada, mankind can rid itself of all sorrows by performing a puja called Satyanarayan Puja. When performed properly, this puja will bring happiness, peace of mind, and wealth in his life and salvation beyond. Oh, hearing this, Narada was filled with joy and addressed Lord Vishnu. Oh Lord, please tell me the details of the puja that you just mentioned. When to perform, how to perform, and perform it, and who has performed it before. Lord Vishnu answered, This puja can be performed any month on a full moon day. One must gather his friends and relatives to perform the puja with devotion. He should offer fruits, ghee, milk, curd, butter, wheat, flour, sugar, and honey to the god. After the puja is over, he must read the Satyanarayan Katha and distribute prasad to everybody. When performed in the manner, this puja will bring fulfillment of one's wishes, particularly in the Kalyan Yoga. The puja brings contentment. भगवान की जय. Chapter 2. The Lord said, O Narad, now I will tell you about the first person who did this fast. In a place named Sundar Kashipur, there used to live a very innocent Brahmin. In hunger and thirst, he used to roam for his daily bread. When the loving Lord saw Brahmin in sorrow and begging daily, he took disguise of an old Brahmin and asked him, Oh dear, why are you so sad? Please tell me all about your difficulties. Is there any way I could help you out? The Brahmin told the Lord, I am a poor Brahmin and I roam daily for bread. Do you know if there is any way to come out of all this sorrow? The old Brahmin said, Lord Satyanarayan ji grants all the wishes of all the people. Dear Brahman, that is why if you pray to him and keep his fast, you will overcome all your sorrow and get moksha. After telling him all the details of the prayer and the fast, the old Brahman, the Lord, disappeared. The Brahman could not sleep that night. He kept thinking of the fast and the prayer which the Lord had asked him to do. In the morning, he woke up with the thought that anyhow he must do the prayer and went out for his bhiksha. On that day, the Brahmin got a lot of money from which he bought all the necessary things for the prayer, called his family and did Lord Satyanarayanji's prayer. By doing so, the Brahmin overcame all his sorrows and became rich. From the time onwards, he used to do the prayers every month without fail. In this way, whoever does Lord Satyanarayanji's prayer will get moksha.
Anyone on earth who does this prayer will be relieved from all sorrows. When Narad Muni noticed that the people on earth were eager to know about the other people who kept this fast, he narrated another story. The same Brahmin, now a rich person, used to do the prayer every month without fail with his family. Once he was doing his prayer, a woodcutter passed from there. After keeping the bundle of wood outside the Brahmin's house, he went in for some water. The thirsty woodcutter saw the Brahmin doing his prayers. He bowed down to the Brahma and asked him, "Oh Brahmin, what are you doing? Please tell me all about it." The Brahmin replied, "To grant all the wishes of human beings, this fast and prayer is useful. I have acquired all the wealth and fame by doing this prayer of Lord Satyanarayan ji." After hearing about the prayer and drinking the water, the woodcutter felt happy. He ate the prasad and left for his house. Thinking of Lord Satyanarayan ji in his mind, he said, "Whatever today I get from selling the wood, I will also do this prayer." So thinking, he kept a bundle of wood on his head and left homewards. On the way home, he went roaming in Sundarnagar for selling the wood. On that day, he got 4 times more money than usual for the wood. Feeling happy, he went and bought all the necessary things for the prayers, ripe bananas, sugar, ghee, wheat flour, etc., and proceeded homewards. On reaching his house and after cleaning it, he called his family and did the prayer with due respect. The reward of the fast was that he became rich and had all the pleasures of life on this earth, and in the end of his life, he went to heaven. This chapter of Lord Satyanarayan Swami is over. All thanks. Shri Satyanarayan ki jai. Chapter 3 Maharshi Suta continued, O best of ascetics, I will now tell you the story further. In the olden days, there lived a wise king by the name Ulmamukh. He had mastered all his senses and always spoke the truth. He used to go to the temple every day and offer gifts to the Brahmins. His lotus faced wife was a pure and pious woman. One day, the royal couple was performing Satyanarayan Puja at the banks of the river Bhadrashila. At that time, a merchant called Sadhu sailed by. Seeing the king perform some puja, Sadhu stopped his boat, got off, and addressed the king humbly. O king, would you kindly tell me what you are doing with such devotion and concentration? The king replied, O Sadhu, I have no children. In order that I may be blessed with the children, I am worshipping the Lord Almighty Satyanarayana. On hearing this, Sadhu spoke humbly. O king, please tell me how to perform the puja. I would like to observe the vrata as I too have no children. The king told him all the details. Sadhu returned home and with great joy told his wife that they should perform Satyanarayana Puja, which will fulfill their desire to have children. He then resolved to perform the puja after the child was born. By the divine grace, Sadhu's wife Leelavati soon conceived and in due course gave birth to a beautiful girl who was named Kalavati. One day Leelavati reminded her husband of his promise to perform Satyanarayana Puja. Sadhu told his wife that he would do the puja at the time of his daughter's wedding and got busy with his work. In the meantime, Kalavati grew up and blossomed into a lovely girl. Sadhu sent out messengers to find a suitable bridegroom for his daughter. One of his messengers found a good natured and handsome boy in a Vaishya family from Kanchannagar. Sadhu found the boy to be a suitable match for his daughter and celebrated her marriage with great pomp and show. But Sadhu completely forgot about the Satyanarayana Puja
and the Lord placed a curse on Sadhu. Then one day Sadhu went on a business trip with his son-in-law. He stopped to trade at Ratnapur, which was ruled by his king by the king Chandraketu. During the time he was in Ratnapur, some thieves robbed the king's treasury and were running away. The king's soldiers followed him in the hot pursuit. The frightened thieves threw all the things they had dropped near the Sadhu and his son-in-law and escaped. Finding the things of king's treasures near Sadhu and his son-in-law, the king's soldiers thought that they were the thieves, arrested them, and brought them before the king. The king ordered them to be chained and thrown into prison. Because of Lord's Maya, nobody even listened to what Sadhu had to say in his defense. King Chandraketu also confiscated all their merchandise. Lord Satyanarayana's curse did not spare even Sadhu's wife. Some robbers broke into her house and Leelavati lost everything. One day Kalavati was very hungry and went out of the house. She wandered here and there and stopped at a house where Satyanarayana Puja was being performed. She stayed at that place until the puja was finished and ate the prasad that was offered. When she reached home, it was very late in the night. Leelavati asked her where she had been. Kalavati told her mother that she was listening to Satyanarayana Katha in somebody's house. Leelavati at once remembered her husband's promise to perform the puja and resolved to observe the Satyanarayana Vata herself. She collected all her relatives and friends, prayed to Lord Satyanarayana to forgive their sins. Lord Satyanarayana was pleased with Leelavati's prayers. He appeared before King Chandraketu in his dreams and told him to release the two merchants from prison as they were not the real thieves. If the king failed to do so, Lord Satyanarayana warned that his kingdom, wealth, and children would all disappear. Next morning, the king told his counselors about his dream and ordered Sadhu and his son in law to be released and brought before him. The latter were frightened and stood before the king with bowed heads. The king talked to them and gently and said, "You too have suffered greatly because of your fate, but now there is nothing to fear." The king returned their merchandise, gave them new clothes and gifts, and bade them goodbye. Bolo Satyanarayan Bhagwan ki jai. Either way. Chapter 4. Sadhu and son-in-law landed their boat with the riches. With the riches given to them by the king and sailed homeward. Lord Satyanarayan wanted to test the sadhu further. He took the form of a sage with a trident. He appeared before Sadhu and asked him what he was carrying in his boat. Sadhu did not realize that the sage was indeed okay. The sage was indeed Lord Narayan in disguise. He laughed mockingly and said, "You Brahmin, were you thinking of stealing my things? We do not have any valuables in the boat except empty vessels." The sage replied, "O Sadhu, so be it." The sage then departed and stood by the seashore. Sadhu was horrified when he went into his boat. He saw that the boat was filled with empty vessels, just he had falsely told the sage. Sadhu fainted, seeing that he was revived by his son-in-law. Son-in-law said, "This must be the curse of the sage. Let's go to him and ask him for forgiveness." The two merchants then went to the seashore where the sage was meditating. They fell at his feet and repeatedly begged for his forgiveness. Pleased by Sadhu's devotion, the sage said, "Sadhu, do not weep. You suffer because you have broken your promise many times." On hearing this, Sadhu realized that sage was Lord Narayan and said, "O Lord, even Brahma and other devas cannot understand your form completely.
With my limited knowledge, how can I? Please show me your true form and bless me. Upon hearing his prayer, God was pleased and granted his wishes, restoring his merchandise in the boat, and disappeared. The two merchants then joyfully sailed homeward. On reaching their hometown, they sent a message to their wives about their safe arrival. At that time, Lilavati and Kalavati were performing Satyanarayan Puja. Lilavati quickly finished the puja and asked her daughter to do so. She then hurried to the seashore to meet her husband. Kalavati was eager to meet her husband. She forgot to take the prasad and rushed to the seashore. This angered Lord Satyanarayan. His Maya caused the ship and her husband to disappear in the sea. Not finding her husband, Kalavati started weeping. Everyone was wonderstruck and frightened. Sadhu did not know what to do. Thinking that it was Lord Narayan's Maya, he announced that he would perform Satyanarayan Puja and pray to the Lord. Lord Satyanarayan was very pleased with the Sadhu's devotion and said, "O Sadhu, your daughter did not take the prasad in the hurry to see her husband, so I made him and the boat disappear. Let her go home, take the prasad, and return." On hearing this, Kalavati went home and took the prasad. When she returned to the seashore, she found her husband and the boat to be safe. Then Sadhu returned home happily. He performed the Satyanarayan Puja every full moon day with his relatives and friends. With God's grace, he enjoyed all the comforts in this world and finally attained salvation. Maharshi Suta continued. Once there was a king called Tungadhwaj who underwent a lot of misery because he refused the Satyanarayan Prasad. One day after hunting, he was resting under a tree. Cowherds were happily performing Satyanarayan Puja nearby. The king in vanity refused the prasad they offered. When he reached his palace, he found that his kingdom, all his sons, his wealth, and everything had disappeared. Then it occurred to him that Lord Satyanarayan was probably angry with him. He went back to the cowherds, prostrated himself before Lord Satyanarayan, and performed the puja with great devotion. The Lord showered his blessings, and the king regained everything he had lost earlier. He lived happily and reached Vaikuntha after his death. Maharshi Suta said, "O holy man, I have narrated to you the Satyanarayan Katha, which was originally told by Lord Vishnu to Narad Muni. By observing this vrat, mankind can attain salvation. In this Kali Yuga, observance of the vrat can lead to gratification of one's wishes." Thus ended the narration of Maharshi Suta, after which Shaunaka and other rishis returned to their respective places. नमस्कार। सच्चित स्वरूप को नमस्कार। सबसे सबके आश्रय को नमस्कार। जग के कारण तारण स्वरूप उस लीला में को नमस्कार।
अध्यक्ष तत्व को नमस्कार, जग के स्वामी को नमस्कार, सब और सनातन परम ब्रह्म अंतर्यामी को नमस्कार। हो शरण वरण के योग्य तुम्हें, जगपालन स्वयं प्रकाशमान, तुम करता भरता हरता हो तुम, निर्विकल्प निश्चल महान। तुम भय के भी भयकारी हो, भीषमता को भीषम महान, पावन के पावन करता हो सब जीवों के गति और प्राण। हे प्रभु, तुम ही सर्वोत्तम पद के एक नियंत कर्णधार, रक्षक के भी रक्षक हो तुम, हो परे परे से भी अपार। हे प्रभु, आपका करते हैं हम भजन मनन चिंतन विचार, हे सब जग के साक्षी स्वरूप हम करते तुमको नमस्कार। हे परम सत्य, हे सर्वेश्वर, हे पंतपाल अच्युत्य पार, हम शरणागत हैं कृपा निधे, संसार सिंधु से करो पार। मेरे हो माता पिता तुम ही हो बंधु सखा स्वामी, धन बल विद्या हो देव देव, सर्वर तुम ही अंतर्यामी। बोलो सत्यनारायण भगवान जी की हरि बोल। Today we have the lunar eclipse. Tonight it's going to start around 12:51 a.m. Eastern time, and it ends at 5:35 a.m. That's why today after this Satyanarayan Puja will do the Archana and small Bhog and Satyanarayan Ji Aarti. Then we'll go outside to do the Holika Dahan. Then we'll come back and do the regular Aarti. And today the temple is closing at 8 o'clock. That's the committee has decided. It's okay. So 7 o'clock we are going outside. First we will do the Archana, then the Aarti, then we'll do the bonfire. Thank you. ओम भक्तजनानां सर्वे जनानां क्षेमस्तैर्विद्याय आरोग्यैश्वर्याभिवृद्ध्यर्थं श्री सत्यनारायण स्वामी पादारविन्द स्तोत्रनामार्चनं करिष्ये। ओम सत्यदेवाय नमः, ओम सत्यात्मने नमः, ओम सत्यभूताय नमः, ओम सत्यपुरुषाय नमः, ओम सत्यनाथाय नमः, ओम सत्यसाक्षिणे नमः, ओम सत्ययोगाय नमः, ओम सत्यज्ञानाय नमः, ओम सत्यज्ञानप्रियाय नमः, ओम सत्यनिधये नमः, ओम सत्यसंभवाय नमः, ओम सत्यप्रभवे नमः, ओम सत्येश्वराय नमः, सत्यकर्मणे नमः, सत्यपवित्राय नमः, सत्यमंगलाय नमः, सत्यगर्भाय नमः, सत्यप्रजापते नमः, ओम सत्यविक्रमाय नमः, ओम सत्यसिद्धाय नमः, ओम सत्याच्युताय नमः, ओम सत्यवीराय नमः, ओम सत्यबोधाय नमः, ओम सत्यधर्माय नमः, ओम सत्याग्रजाय नमः, ओम सत्यसंतुष्टाय नमः, ओम सत्यवराहाय नमः, ओम सत्यपारायणाय नमः, ओम सत्यपूर्णाय नमः, ओम सत्य औषधाय नमः, ओम सत्यशाश्वताय नमः, ओम सत्यप्रवर्धनाय नमः, ओम सत्यभवे नमः, सत्यज्येष्ठाय नमः, ओम सत्यश्रेष्ठाय नमः, ओम सत्यविक्रमणे नमः, ओम सत्यधन्वने नमः, ओम सत्यमेधाय नमः, सत्यदिशाय नमः, सत्यकृतवे नमः, सत्यकालाय नमः, ओम सत्यवत्सलाय नमः, ओम सत्यवसवे नमः, ओम सत्यमेघाय नमः, ओम सत्यरुद्राय नमः, ओम सत्यब्रह्मणे नमः, ओम सत्यामृताय नमः, ओम सत्यवेदांगाय नमः, ओम सत्यचतुरात्मने नमः, ओम सत्यभोक्त्रे नमः, ओम सत्यक्षे नमः, सत्यार्चिताय नमः, ओम सत्येन्द्राय नमः, ओम सत्यसंगराय नमः, ओम सत्यस्वर्गाय नमः, ओम सत्यनियमाय नमः, ओम सत्यमेधाय नमः,
ओम सत्यवेद्याय नमः सत्यप्रियायिषाय नमः ओम सत्यमायाय नमः ओम सत्यमोहाय नमः ओम सत्यसुरानंदाय नमः ओम सत्यसागराय नमः ओम सत्यतपसे नमः ओम सत्यसिंहाय नमः ओम सत्यमृगाय नमः ओम सत्यलोकपालकाय नमः ओम सत्यस्थिताय नमः ओम सत्यदिक्पालकाय नमः ओम सत्यधनुर्धराय नमः ओम सत्याम्बुजाय नमः ओम सत्यवाक्याय नमः ओम सत्यगुरवे नमः ओम सत्यान्यायाय नमः ओम सत्यसाक्षिणे नमः ओम सत्यसमृताय नमः ओम सत्यसमृताय नमः ओम सत्यपत्न्ये नमः सत्यवायवे नमः ओम सत्यशेखराय नमः सत्यानंदाय नमः सत्यादिराजाय नमः ओम सत्यश्रीपादाय नमः ओम सत्यघोष्याय नमः ओम सत्योदराय नमः ओम सत्यहृदयाय नमः सत्यकमलाय नमः सत्यनाराय नमः ओम सत्यहस्ताय नमः ओम सत्यभावे नमः सत्यमुखाय नमः सत्यजिह्वाय नमः ओम सत्यनमस्काराय नमः ओम सत्यनासिकाय नमः ओम सत्यस्तोत्राय नमः ओम सत्यचक्षुषे नमः ओम सत्यसरसे नमः ओम सत्यमुकुटाय नमः ओम सत्याम्बराय नमः सत्यवर्णाय नमः सत्यायुधाय नमः सत्यश्रीवल्लभाय नमः ओम सत्यगुप्ताय नमः ओम सत्यपुष्कराय नमः ओम सत्यातिदाय नमः ओम सत्यभामावतारकाय नमः सत्यग्रहरूपिणे नमः सत्यप्राणायिताय नमः ओम श्रीं श्रिये नमः बुं बुम्ये नमः नीं नीलाय नमः काम क्रोधाय नमः समस्त्रिवारस्मिक श्री महालक्ष्मीमेत सत्यनारायण स्वामी देवताभ्यो नमः अष्टोत्तरनामानि पूजानि समर्पयामि समस्त सन्मंगलानि भवन्तु गर्भवंशाभिवृद्धिरस्तु. Anybody can sing the bhajan, one bhajan, then we'll do the bhog and we'll do Satyanarayan Aarti first. Anybody can sing bhajan, please. शरण आए हैं हम तुम्हारी, दया करो हे दयालु भगवान, बनाओ बिगड़ी दशा हमारी। दया करो हे दयालु भगवान, न हम में बल है न हम में शक्ति, न हम में साधन न हम में भक्ति, तुम्हारे दर के हैं हम भिखारी। दया करो हे दयालु भगवान, तुम हो स्वामी हम हैं सेवक, तुम पिता हो हम हैं बालक, तुम हो ठाकुर हम पुजारी। दया करो हे दयालु भगवान, प्रदान कर दो महान शक्ति, भरो हमारे में ज्ञान भक्ति, तभी कहो सदा पिता सर्वदारी। दया करो हे
दयालु भगवन शरण में आए हैं हम तुम्हारे, दया करो हे दयालु भगवन, बनाओ बिगड़ी दशा हमारी, दया करो हे दयालु भगवन। अच्युतं केशवं कृष्ण दामोदरं रामनारायणं जानकी वल्लभम्। अच्युतं केशवं कृष्ण दामोदरं रामनारायणं जानकी वल्लभम्। कौन कहते हैं भगवान खाते नहीं, कौन कहता है भगवान खाते नहीं, वीर शबरी के जैसे खिलाते नहीं, वीर शबरी के जैसे खिलाते नहीं। अच्युतं केशवं कृष्ण दामोदरम्, अच्युतं केशवं कृष्ण दामोदरं रामनारायणं जानकी वल्लभम्। नारायणं जानकी वल्लभम्। कौन कहता है भगवान आते नहीं, कौन कहता है भगवान आते नहीं, तुम मीरा के जैसे बुलाते नहीं, तुम मीरा के जैसे बुलाते नहीं। अच्युतं केशवं कृष्ण दामोदरम्, अच्युतं केशवं कृष्ण दामोदरम् रामनारायणं जानकी वल्लभम्, रामनारायणं जानकी वल्लभम्। कौन कहता है भगवान नाचते नहीं, कौन कहता है भगवान नाचते नहीं, गोप गोपी की तरह तुम नचाते नहीं, गोपियों की तरह तुम नचाते नहीं। अच्युतं केशवं कृष्ण दामोदरम्, अच्युतं केशवं कृष्ण दामोदरं रामनारायणं जानकी वल्लभम्, रामनारायणं जानकी वल्लभम्। कौन कहता है भगवान सोते नहीं, कौन कहता है भगवान सोते नहीं, माँ यशोदा के जैसे सुलाते नहीं, माँ यशोदा के जैसे सुलाते नहीं। अच्युतं केशवं कृष्ण दामोदरम्, अच्युतं केशवं कृष्ण दामोदरम् रामनारायणं जानकी वल्लभम्, रामनारायणं जानकी वल्लभम्।
जय लक्ष्मी रमण स्वामी जय लक्ष्मी रमण सत्यनारायण स्वामी सत्यनारायण जनपातक हरण ओम जय लक्ष्मी रमण रतन चटित सिंहासन अद्भुत छविराजे राधे नारद करत निरंजन नारद कर घंटा ध्वनि बाजे ओम जय लक्ष्मी रमणा प्रगट भये कलिकारण द्विज को दरस दियो स्वामी द्विज दरस दियो बोड़ा ब्राह्मण बन के कंचन मैल कियो ओम जय रमणा दुर्बल भील कराल जिन पर कृपा करी स्वामी जिन पर कृपा करी चंद्रचूड़ एक राजा चंद्रचूड़ उनकी विपत हरी ओम जय श्री रमणा वैश्य मनोरथ पायो शरदा स्वामी शरदा तज दीनी सौफल भोग प्रभु जी सौफल भोग्यो प्रभु जी फिर स्तुति दीनी ओम जय लक्ष्मी रमणा भाव भक्ति के कारण छिन रूप धर्यो स्वामी श्रद्धा धारण कीनी श्रद्धा धारण कीनी उनके काज सरियो ओम जय रमणा ग्वाल बाल संग राजा वन में भक्ति करे स्वामी हरे मन वांछित फल दे मन वांछित फल देनो दीन दयाल हरि रमणा क्षरत प्रसाद सभायो कदली फल मेवा स्वामी फल मेवा धूप दीप तुलसी से धूप दीप से राजे सके देवा ओम जय लक्ष्मी रमणा श्री सत्यनारायण जी की प्रति जो कोई नर गावे स्वामी प्रेम सहित गावे है शिवानंद स्वामी हरिहर स्वामी मन वांछित फल पावे ओम जय लक्ष्मी रमणा So Satyanarayan ji, Charanamrit, and we are putting the prasad over there, but you'll only get the Charanamrit after the Holika Dahan and after the full Aarti is done, right? So just keep that in mind. We've all gone through the Satyanarayan ji Katha. I'm not saying anything more.
सहना भवतु सहनौ भुनक्तु सह वीर्यङ्करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै ॐ शान्तिः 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 अम्भस्य पारे भुवनस्य मध्ये नाकस्य पृष्ठे महतो महीयान् शुक्रेण ज्योतिगुंसि समनुप्रविष्टः प्रजापतिश्चरति गर्भे अन्तः यस्मिन्निदगं सञ्च विचैति सर्वं यस्मिन् देवा अधिविश्वे निषेदुः तद्देव भूतं तदुभौ यमा इदं तदक्षरे परमे व्योमन् येनावृतं कञ्च दिवं महीं च येनादित्यस्तपति तेजसा भ्राजसा च यमन्तः समुद्रे कवयो वयन्ति यदक्षरे परमे के हाथ कनक पिचकारी के हाथ कनक पिचकारी कौन के हाथ कनक पिचकारी के हाथ कनक पिचकारी कौन के हाथ कमोरी रे रसिया कौन के हाथ कमोरी रे रसिया कृष्ण के हाथ कनक पिचकारी राधा के हाथ कमोरी रे रसिया राधा के हाथ कमोरी रे रसिया आज बिरज में होरी रे रसिया आज बिरज में होरी रे रसिया कौन वरण के कुंवर कन्हैया कौन वरण के कुंवर कन्हैया कौन वरण राधा गोरी रे रसिया कौन वरण राधा गोरी रे रसिया श्याम वरण के कुंवर कन्हैया गौर वरण राधा गोरी रे रसिया गौर वरण राधा गोरी रे रसिया आज बिरज में होरी रे रसिया आज बिरज में होरी रे रसिया इतते आए कुंवर कन्हैया इतते आए कुंवर कन्हैया इतते आए कुंवर कन्हैया उतते आई राधा गोरी रे रसिया उतते आई राधा गोरी रे रसिया आज बिरज में होरी रे रसिया आज बिरज में होरी रे रसिया अबीर गुलाल के बादल छाए अबीर गुलाल के बादल छाए
सब मिल सखिया आज बिरज में होरी रे रसिया आज बिरज में होरी रे रसिया उड़त गुलाल लाल भय बादल उड़त गुलाल लाल भय बादल मारत भर भर चोरी रे रसिया मारत भर भर चोरी रे रसिया आज बिरज में होरी रे रसिया आज बिरज में होरी रे रसिया चंद्र सखी भजबाल कृष्ण छवि सखी भजबाल कृष्ण छवि चंद्र सखी भजबाल कृष्ण छवि सखी भजबाल कृष्ण छवि चिर जीवे यह जोड़ी रे रसिया चिर जीवे यह जोड़ी रे रसिया आज बिरज में होरी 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 रे रसिया होरी रे बर जोरी रे रसिया होरी रे बर जोरी रे रसिया आज बिरज में होरी रे रसिया आज बिरज में होरी रे रसिया घर घर से ब्रज बनिता घर से ब्रज बनिता घर घर से ब्रज बनिता घर से ब्रज बनिता कोई सावल कोई गोरी रे रसिया कोई सावल कोई गोरी रे रसिया आज बिरज में होरी रे रसिया आज बिरज में होरी रे रसिया कौन गाँव के कुंवर कन्हैया हाँ कौन गाँव के कुंवर कन्हैया
कृष्ण के हाथ कनक पिचकारी राधा के हाथ कमोरी रे रसिया आज बिरज में होरी रे रसिया कौन वरण के कुंवर कन्हैया कौन वरण के कुंवर कन्हैया कौन वरण राधा गोरी रे रसिया श्याम वरण के कुंवर कन्हैया गौर वरण राधा गोरी रे रसिया आज बिरज में होरी रे रसिया इतते आए कुंवर कन्हैया इतते आए कुंवर कन्हैया उतते आई राधा गोरी रे रसिया आज बिरज में होरी रे रसिया अबीर गुलाल के बादल छाए अबीर गुलाल के बादल छाए धूम मचाई रे सब मिल सखिया आज बिरज में होरी रे रसिया उड़त गुलाल लाल भय बादल उड़त गुलाल लाल भय बादल मारत भर भर चोरी रे रसिया हाँ, आज बिरज में होरी रे रसिया चंद्र सखी भजवाल कृष्ण छवि चंद्र सखी भजवाल कृष्ण छवि चिर जीवे यह जोड़ी रे रसिया हाँ, आज बिरज में होरी रे रसिया
कनक पिचकारी कौन के हाथ कनक पिचकारी कौन के हाथ कमोरी रे रसिया कृष्ण के हाथ कनक पिचकारी राधा के हाथ कमोरी रे रसिया आज बिरज में होरी रे रसिया जगदीश हरे स्वामी जय जगदीश हरे भक्त जनों के संकट दास जनों के संकट क्षण में दूर करी ओम जय जगदीश हरे जो जावे दुख बिन से मन का स्वामी दुख बिन से मन का सुख संपत्ति घर आवे सुख संपत्ति घर आवे कष्ट मिटे तन का जय जगदीश हरे माता पिता तुम मेरे शरण पड़ो मैं किसकी स्वामी शरण पड़ो मैं किसकी तुम बिन और न दूजा प्रभु बिन और न दूजा आस करूं मैं किसकी ओम जय जगदीश हरे तुम पूर्ण परमात्मा तुम अंतर्यामी स्वामी तुम अंतर्यामी पार ब्रह्म परमेश्वर पार ब्रह्म परमेश्वर तुम सबके स्वामी ओम जय जगदीश हरे तुम करुणा के सागर तुम पालन करता स्वामी तुम पालन करता मैं मूरत खल खामी मैं सेवक तुम
हर्षहरो देवा श्रद्धा भक्ति बढ़ाओ श्रद्धा प्रेम बढ़ाओ संत में की सेवा ओम जय जगदीश हरे तन मन धन सब है तेरा स्वामी सब कुछ है तेरा तेरा तुझको अर्पण तेरा तुझको अर्पण प्यारा दिल मेरा ओम जय जगदीश हरे त्वमेव माता च पिता त्वमेव त्वमेव बन्धुश्च सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव कर्पूरगौरं करुणावतारम् संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृते स्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमोऽस्तुते ॐ पूर्णमद पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते ॐ शान्ति शान्ति शान्तिः हरिः ॐ श्रीगुरुभ्यो नमः हरिः ॐ ब्रह्मार्पणं ब्रह्महवे ब्रह्माग्नो ब्रह्मणाहुतं ब्रह्मैव गन्तव्यं ब्रह्मकर्म समाधिना अहं वैश्वानरो भूत्वा प्राणिनां देहमाश्रितः प्राणापानसमायुक्तः पचाम्यन्नं चतुर्विधम् ॐ शान्ति शान्ति शान्ति. Hello, this is an announcement. The prasad is facing my right. You can see the prasad laid out over there. I think we're a little short, so can you start off with one per family? And then afterwards, at the end, if there's more left, please feel free. We don't want any prasad left behind, but just start off with one per family, please. Thank you very much.
इतते आए कुंवर कन्हैया, इतते आए कुंवर कन्हैया, इतते आए कुंवर कन्हैया, उतते आई राधा गोरी रे रसिया, उतते आई राधा गोरी रे रसिया, आज बिरज में होरी रे रसिया, आज बिरज में होरी रे रसिया। अबीर गुलाल के बादल छाए, Hello. Now my Gulundi Pike. Hare Krishna, Hare Krishna. We have Happy Holi, everybody. Happy Holika Dahan. We have holy celebration at the temple on Saturday at 11:30 a.m. Today is all ritualistic. It's the day, like, where we did the puja, we did the Holika Dahan and all. But Saturday is all fun. It's at the temple outside. Hopefully the weather will cooperate, but we would graciously invite you all to come and participate and celebrate Holi with all of us. Thank you. We have Pujari garu malli so lunar eclipse cheppana malli lunar eclipse. Hi Vita, I'm Shri. Hare Krishna. Tonight there is lunar eclipse starting at 12:30 a.m. ending at 5:35. So the temple is going to close at 8 p.m. tonight. And we have solar eclipse on April 8th. So again, temple will be closed during the hours of the solar eclipse. April 9th is Telugu Ugadi Ugadi. And we... Ugadi we will celebrate in the evening starting at 6:30 p.m. And please note, we are first time in the temple that we are celebrating Lord Rama's Pattabhishekam. Please save your dates from May 24 to May 26. And it seems the Ram Mandir Ratha Yatra is going to visit Rochester. You will be receiving information from temple for the Ratha Yatra. It might be like Monday, Tuesday, Wednesday. We still are they are still figuring out. Thank you. Happy Holi, everybody. Okay. Hare Krishna. This is Sanctum Sanctorum. Please do not eat prasad in the main hall of the temple. This is the main hall of the temple. This is Sanctum Sanctorum. Please do not eat your prasad here. Thank you.